तो संगवारी हो, सब झन ला अपन अपन काम बांट दे हे। शाम के रे मोला पनीर ला काटना हे अउ भूंजना हे, तलना हे, अउ माँ ए दे लहसुन ला छीलत हे, अउ मोर भाई ह पनीर के लिए मसाला तैयार करत हे, अउ वैसु ह आटा ला एदे सानत हे अभी पूड़ी बनाए बर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे 2 तारीख हिंदू नववर्ष। आप सब्बो झन ला हिंदू नववर्ष के गाड़ा गाड़ा बधाई। और आज हरे चैत्र नवरात्र के शुरुआती दिन, पहला दिन। तो चैत्र नवरात्र के भी आप सब ला बहुत बहुत बधाई। और अभी जो ये झंडा आप मन देखत हो, भगवा झंडा, एला भी हमन छत में लगाबो पूजा पाठ के साथ। तो वैसु तैयारी करत हे पूजा पाठ के। बधाई दे सब झन ला। हार्दिक बधाई आप मन ला। अउ तैयारी करे तेला देखा। त संगवारी हो, हिंदू नववर्ष ला आप सब झन अच्छा से मनाओ, अपन घर में दिया विया जला के, काबर कि ये वीडियो ला डालबो तब तो लेट हो जाए रही, ये वीडियो तो बाद में ही दूसरा दिन, लेकिन अपेक्षा है कि सब झन अच्छा से मनात हो। तो ये तैयारी हो चुके हे, देख सकथो, नारियल, दिया और अगरबत्ती और गुलाल, टीका जो भी है, ऊपर जाके अभी भगवा ध्वज लगाना है हमर घर के छत में। तो हमर गांव में तो पूरा हर घर भगवा ध्वज लगत हे, तैयारी चलत हे, सब लड़का मन लगात हे। जैसे आप मन वीडियो में देखे हो, शुरुआत से ही मैं बतात हूँ कि रात रात भर जग के सब तैयारी करे हे, ध्वज बनाए हे। और ये देख सकथो, ये वाला ध्वज ला अभी हमन ऊपर में लगाबो। तो चलो आप सब ला दिखाथन कि कैसे पूजा पाठ करथन, कैसे लगाथन। तो ऊपर चलथन। बोलो भगवान की जय। त संगवारी हो, अभी हमन ह ऊपर में आ चुके हन और देख सकथो, वैसु और मैं ह ऊपर में भगवा ध्वज ला बांधत हन और मस्त हवा चलत हे, झंडा जो है मस्त लहरात हवय। अउ अभी जो आप मन हमर गांव के दृश्य देखत हो, ओमे हर घर में भगवा ध्वज लगही। तो आज लगाए के तैयारी चलत हे, तैयारी पूर्ण होए के बाद हर घर भगवा ध्वज लगना है। और जैसे ही लग जाही तो मैं वीडियो बना के आप सब ला दिखाऊँ, हर घर में भगवा ध्वज लगाना है और राम राज फिर लाना है। तो देख सकथो, वैसु ह मोर हेल्प करत हे भगवा ध्वज ला लगाए में। और अभी हमन हवन हमर घर के सबसे ऊपर वाला छत में, दूसरा मंजिल में, ओकर सेती हवा का है थोड़ा ज़्यादा चलत हे और मस्त लहरात हे झंडा। तो बहुत ही अच्छा नज़ारा आप मन ला दिखत होही। जैसे ही ध्वज ला हमन ह बांध डरबो, तेकर बाद पूजा पाठ करबो। तो देखव कि कैसे पूजा पाठ करथन। अगरबत्ती जला। तो आप मन जैसे कि देख सकथो संगवारी हो, पीछे में हमर भगवा ध्वज लग चुके हे। अभी हमन पूजा पाठ करबो, तो पूजा के जो तैयारी हो चुके हे, अगरबत्ती वगैरह जल के अभी सबो झन पूजा पाठ करबो। तो ये दे देख सकथो, हमर परिवार के सबो आदमी अभी ऊपर में हवन हमर घर के छत में, और एती बर एक झंडा पहली से लगे हुए हमर घर में, अभी भगवा ध्वज के पूजा पाठ करबो। चलो। तो अभी पूजा पाठ हो गए हे, अउ अभी वैसु ह टीका लगात हे सब झन के में। तो देख सकथो संगवारी हो, हमर जो भगवा ध्वज है वो मस्त लहरात। अभी पूरा गांव भर में लगाना है और अभी वो साइड लग चुके हैं, जैसे कि आप मन ला दिखत होही, नहीं दिखत होही, का पता। लेकिन बस स्टैंड साइड भी पूरा लग चुके हैं। मैं आप मन ला दिखाहूँ जाके। मोर में तो टीका लग चुके हैं। चलो फोटो वोटो लेथन। तो अभी जो है पूजा पाठ हो चुके हैं, भगवा ध्वज लग चुके हैं और आज हिंदू नववर्ष के खुशी में, चैत्र नवरात्र के खुशी में आज हमन कुछ स्पेशल बनाने वाला हन शाम को। तो वो स्पेशल चीज का हरे तेला आप सब ला दिखाबो। तो आज के वीडियो ला पूरा देखत रहो, आज स्पेशल ही होने वाला है। गजब के हिंदू नववर्ष आज मनाना है, तो देखत रहो, वीडियो में बने रहो, कैसे मनाथन आप सब ला दिखाबो। तो पूजा पाठ करके आए के बाद अभी खाना खाए के तैयारी चलत हे। तो सब झन खाना खाए बर अभी बैठे हन। तो ये दे, अभी वैसु ह खाना वाना देवत हे सब झन ला। भूख लगत हे बहुत ज्यादा, 12 बज गे। और हमर गांव में रामायण प्रतियोगिता होवत हे, तो खाना वाना खा के रामायण सुने बर जाबो। बाकी शाम के बहुत ही ज्यादा अच्छा से हमन एंजॉय करबो, मतलब जो त्योहार है, जैसे हिंदू नववर्ष है और नवरात्रि के शुरुआती दिन है आज, तो बहुत अच्छा से हमन मनाबो। तो आप सब वीडियो ला देखत रहो। और आज का सब्जी बने हे, दिखा देथों आप मन ला। आज बने हे दाल मुनगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देख सकत हो सामने में नड्डा रखाए, तेखर आज प्रतियोगिता होने वाला है। आज जो है ए नड्डा वाला खाए वाला प्रतियोगिता होही संगवारी हो। आप मन देख सकते हो संगवारी हो, जैसे कि ये दे मैं रंगोली बनात हो, तो वो जगह थोड़ा से खराब हो गए है, तो अभी वो जगह ला ठीक से अच्छा से बनाही ढालही, फिर मैं बहुत अच्छा से रंगोली बना के आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, चैत्र नवरात्र के पहला दिन हरे और हिंदू नववर्ष भी हरे, तो ओखर लिए मैं हा एदे छोटे से रंगोली बनात हूँ, काबर कि मोला शाम के समय दिया जलाना है, तेकर सेती छोटे से मैं रंगोली बनात हूँ। तो आप मन देखो कि मैं कैसे रंगोली बनात हूँ। ए दे देख सकथो संगवारी हो, हमर मनीष भाई ह घरो घर जाके भगवा ध्वज लगात हे। सब झन अलग-अलग मोहल्ला में लगात हे। भाई ह बहुत सेवा करत हे भाई अभी हिंदू नववर्ष के उपलक्ष्य में। देखो हमर घर के बाहर दे। हर घर भगवा छाएगा। राम राम श्री राम। ये देख सकथो, अभी रंगोली के तैयारी चलत हे। तो आप सब देख सकथो संगवारी हो, पूजा पाठ के तैयारी चलत हे। एती वैसु ह पूजा करत हे अभी, जहाँ पे रोज पूजा करथे कृष्ण जी के और रामायण जी के। और माँ ह जो है वो दिया के तैयारी करत हे। बहुत सारा बाती बरे हे, जैसे कि आप देख सकथो 11 ठो दिया अभी घर के बाहर में जलाबो। तो ये एती होथे हमर देवता के पूजा, जहाँ पे रोज होथे। ओती देख सकथो हमर देवता है इष्ट देव, और एती बर है कृष्ण जी, एती है रामायण जी। तो फिर यहाँ पे और भी देवता है, जेकर रोज पूजा पाठ होथे सुबह शाम। और एती बर माँ ह जो बनात हे बाती अउ दिया, ओला हिंदू नववर्ष के उपलक्ष्य में अभी हमन जहाँ पास रंगोली बनाइस हे वैसु ह, वहाँ पास एला दिया ला जलाबो। तो अभी आप सब देख सकथो, भगवा ध्वज जो है वो पूरा लहरात हे गली मोहल्ला में। हर घर में जाके अभी भगवा ध्वज लगात हे हमर संगवारी मन ह। एती बर आप सब देख सकथो, बहुत दूर तक पूरा भगवा ध्वज हर घर में। अउ ए वाला गली में भी लगना हे, ए पार के गली में, अभी ए पार गे हवय ओमन ह, तो यहू पार पूरा हर घर में भगवा ध्वज लगात लगात ओमन ह जात हे हमर युवा साथी मन। तो देख सकथो संगवारी हो, मोर माँ ह अभी दिया जलात हे, जो रंगोली बनाए हे वैसु ह ओमे। आज हिंदू नववर्ष है और चैत्र नवरात्र के प्रारंभिक दिन है, तेकर सेती मोर माँ ह दिया जलात हे। 11 ठो दिया बनाए रहेन हमन ह बाहर में जलाए बर। तो देख सकथो जहाँ पे रंगोली बनाए रहेन वहाँ पे अभी दिया जलात हे माँ ह। तो संगवारी हो, सब झन ला अपन अपन काम बांट दे हे। शाम के रे मोला पनीर ला काटना हे अउ भूंजना हे, तलना हे, अउ माँ ए दे लहसुन ला छीलत हे, अउ मोर भाई ह पनीर के लिए मसाला तैयार करत हे। अउ वैसु ह आटा ला एदे सानत हे अभी पूड़ी बनाए बर। तो आज बनने वाला है पूड़ी और मटर पनीर, चावल भी बनही। तो अभी मोला काटना है पनीर ला, तो चलो फिर पनीर ला काटो फिर। तो पनीर ला एदे काट डरे हों संगवारी हो, अभी एदे तेल ला मढ़ाए हों गैस पे, और जैसे ही गरम हो जाही ओकर बाद ये पनीर ला तलहूँ। पनीर के ठेका मोर, अब ये रोटी के ठेका एकर हे। कैसे? हाँ, मोर हरे संगवारी हो। तोर ठेका हरे नहीं? कंझट मर गे, अभी चूल्हा भी नहीं बरे संगवारी हो, चूल्हा में बनाही अभी रोटी ला। ये देख का लोई बनाही, तेकर बाद फिर रोटी बनाए चालू करही। ठीक, अब एती माँ मन के अलगे तैयारी चलत भाई, अलगे टाइप से। लहसुने छीलत हे, आधा घंटा हो गे। निछात नहीं है कहत हे। अउ मोर भाई ओती मिक्सी ल धर के खड़े हे, ओती पीसहूँ कहिके। अउ पापा के अलगेच काम चलत हे, अलगे ढंग चल दे, कहाँ गे थे? त एती अभी पनीर ला मोला भड़ाक भड़ तलना है बाबा, तभे जल्दी खाए मिलही करके एकदम भूख लागत संगवारी हो। चलो मैं तलथों फिर। देख सकथो संगवारी हो, हमन जब पनीर बनाथन तो पनीर ला काटे के बाद पहली ये दे, मतलब तेल में थोड़ा डालथन, ओकर बाद का है ब्राउन होत ले थोड़ा भूनथन, ओकर ब्राउन हो जाथे ना, तेला ठंडा वाला पानी में डुबो देथन। एकर से का होथे, फूल जाथे पनीर हा और बहुत ही अच्छा स्वाद ओकर आथे। कई झन मन सब अलग-अलग टाइप से बनाथे, लेकिन हमन हा अइसने बनाथन। एला तेल में डाल देथन, फिर ब्राउन होथे, फिर यहाँ से तेल से निकालथन, फिर अलग-अलग डाल देथन एमे, ठीक है, ठंडा वाला पानी में, तो फिर बहुत ही अच्छा फूल जाथे वो, ओकर बाद बहुत अच्छा स्वाद आथे पनीर के। तो आप मन कैसे बनाथो, आप मन कमेंट करके जरूर बताओ। मोर पनीर भुंजा चुके हे और ए डाहन देवर और भाभी के चलत हे रोटी रंधई भैया। तो अभी मैं हा मसाला वसाला डाल के पानी ला डाल दे हूँ संगवारी हो, जैसे डबकही ओकर बाद पनीर ला डाल दूँ। तो पनीर ला देख सकथो आप मन हा पानी में भिंगा दे रहे हों, तो फूल गे हे ओहा सोया बड़ी टाइप से। तो सोया बड़ी में जैसे रसा पूरा घुस जाथे ना, वैसे ही पनीर में घुस जाही। अगर फ्राई, तले के बाद अगर आप मन ठंडा पानी में डाल देथो तो ये जैसे ही डबक जाही, मैं पनीर ला डाल दूँ, ओकर बाद थोड़ा देर और डबकही, फिर मसाला, फिर पनीर बन गे। तो अब हमर सब्जी जो है वो रेडी हो चुके हे, देख सकथो आप मन हा। ये दे, अभी फ्लैश लाइट ला बार के दिखाथों, देख सकथो संगवारी हो। संगवारी हो, त आज का बोले रहिसे हमर हस्बैंड हा कि हिंदू नववर्ष में अच्छा अच्छा चीज बनाबो, अइसे कहिके। त आप मन देख सकथो कि कुछ नहीं बने हे आज, जुच्छा जुच्छा थारी हलात खावत हे। आप मन दे वहा दे कैसन चाटत हे। पापा भी वहा दे ऐसे जुच्छा हाली थाली। हाँ संगवारी हो, देखो संगवारी, वहाँ मोर देवर कैसे चाटत हेवे। बेचारा खाए नहीं मिलत कि थाली ल पोटाल ले। खाए करो, मांजे धोए नहीं लागे। हाँ, वे दे, ऐसनेच खाए करो संगवारी। ए दे, दे, एको कनक नहीं लटके, एको कनक एकदम साफ चक ले दे, देख लो। तो जल्दी दे, भूख लागत हे। हाँ। तो वैसु हा अभी सब झन बर बांटत हे दे पूड़ी और मटर पनीर के सब्जी हे। देखा वैसु खोल के एक बार सब्जी। ये देख सकथो संगवारी हो, मटर पनीर बना लिया हमन, अलवा जलवा बनाथन संगवारी हो घर वाला। त जैसन आथे तैसन बना हन, अब खाबो, इसने का करबो, जैसन बने हे तैसन खाबो दई। हाँ दई। का होय है नहीं? हाँ दई। हाँ। काबर कि मैं बनाहूँ तेकर सेती कहत हों भाई, जैसन रही तैसन खाबो कहिके। डाले बर भुला गे संगवारी हो, पत्ती धनिया ला। अच्छा, पत्ती धनिया, वो सब चलथे संगवारी हो। हाँ, तो देख सकथो आप मन, हमें बनाओ तो काफी शानदार लगत हे। देख सकथो संगवारी हो, काफी शानदार। देवर ह, मोर देवर ह संगवारी हो, कैसे खाए बर हाई फाई। त देख सकथो संगवारी हो, हमन अभी सह परिवार खाए बैठे हन, अउ वैसु अब्बड़ अकन ल हेर ले, हमन ला कमती कमती दिस हव। नहीं संगवारी हो, देखत दे रहे हूँ मैं। एकर ला देख लो, मोर ला देख लो संगवारी हो, ई जगह ले पता चल जाथे पक्षपात करे वैसु ह। कैसे? तो जो भी है, आज तिहार टाइप से मनाए हन, मस्त पूड़ी उड़ी बनाए हन। अउ मोर भाई आज दाई बर छोड़े ल गे रहिस, दाई ह रात की अभी चाचा घर डाहन खाथे, हमर जो दादी हे ते ह। तो पूड़ी और मटर पनीर के सब्जी दादी बर छोड़े बर गे रहिस हे। बाकी ये हमर परिवार है, अतना झन के। दादी अभी ओती खाथे। तो संगवारी हो, मैं खाना वाना खा के बैठ गया हूँ, एमन खावत हे दे खाना। तो आज के जो रहिस हे दिन, वो समाप्त हो चुके, अब रात हो चुके हे। तो आज के ब्लॉग ला यहीं पे खत्म करथन और जल्द ही नया वीडियो में मिलबो। और चैनल ला सब्सक्राइब करके रखो ताकि हमारा आने वाला वीडियो आप सब ला मिलत रहे। तो सब्सक्राइब करके बेल आइकन ला दबा के रखो, ताकि जब भी मैं वीडियो डालूँ तो वीडियो जल्दी से आप ला मिलत रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।